तश्कील तेलंगाना के बाद हुकूमत ने महकमे पुलिस को फ्रेंडली बनाने का ऐलान किया था। आज शहर में जराइम को देखकर ये तासुर पाया जाता है कि पुलिस अवाम से ज्यादा गैर कानूनी कारोबार करने वालों और गैर समाजी अनासिर से ज्यादा फ्रेंडशिप निभा रही है। पेश है इस साल के जराइम पर 4 टीवी ब्यूरो की ये तफसीली रिपोर्ट। ये 31 दिसंबर 2019 की रात का मंजर है। रक्स व सुरूर में नौजवान नए साल का जश्न मना रहे हैं। सड़कों पर तूफान बदतमीजी भी है तो कहीं केक काटे जा रहे हैं। गले मिलकर एक दूसरे को मुबारकबादी भी दी जा रही है। आतिशबाजी भी हो रही है। ये सारा जश्न 2020 के इस्तकबाल के लिए हो रहा था। आने वाले साल का झूम कर इस्तकबाल करने वाले इन तमाम अफराद को शायद ये पता नहीं था कि ये साल कैसी कैसी आफतें लेकर आएगा। बहरहाल 2020 आया और फिर अपने साथ कोरोना वायरस का तोहफा ले आया। कोरोना के साथ साथ हैदराबाद के अवाम को लॉकडाउन, अनलॉक, बारिश, सैलाब और फिर जराइम के वाक़यात का भी सामना हुआ। यह शहर अमन व कानून की बरकरारी के लिए आज न सिर्फ हिंदुस्तान बल्कि दुनिया भर में एक मुनफरिद मुकाम रखता है। आज हैदराबाद में बड़ी कंपनियों के क़याम की वजह यहाँ का अमन व कानून बताया जाता है, लेकिन इन दावों से हटकर अगर शहर में जराइम का जायजा लिया जाए तो एक कड़वी हकीकत का चेहरा भी हमारे सामने आता है। हालांकि पुलिस की तरफ से हैदराबाद में जराइम की शरह में 10% की कमी का दावा किया जाता है, लेकिन साल के आगाज से लेकर लॉकडाउन और फिर हालिया चंद दिनों तक कत्ल, इस्मत रेजी, सरक़े, ख़वातीन के खिलाफ मज़ालिम और हादसों के कई वाक़यात पेश आ चुके हैं। पुलिस के आदाद व शुमार के मुताबिक 2019 में 25,187 केसेस दर्ज हुए हैं। पुलिस की तरफ से तमाम जराइम में कमी का दावा किया गया है। ख़वातीन के खिलाफ जराइम में 19%, बच्चों के खिलाफ जराइम में 35% की कमी, सरक़े की वारदातों में भी कमी का दावा किया गया है। 2019 में इक़दाम कत्ल के 197 वाक़यात बताए गए तो 2020 में अब तक 120 वाक़यात हुए हैं। 2019 में कत्ल के 84 वाक़यात तो 2020 में अब तक 64 हुए हैं। यहाँ भी 24% की कमी बताई गई। अगवा के केसेस में 2019 में 320 जबकि 2020 में 2011 केसेस दर्ज हुए। यहाँ पर भी 34% कमी का दावा किया गया। फसाद और झड़पों के वाक़यात में 47% कमी का दावा किया गया। धोखाधड़ी केसेस में 35% कमी, तलाई चेन छीनने की वारदातों में भी कमी बताई गई। खुद साख्ता पुलिस मुलाजिमीन की हरासानी के वाक़यात भी कम हुए। तवज्जो हटाकर धोखाधड़ी, गाड़ियों के सरक़े की वारदातों में कमी, जहेज हरासानी की अमवात में कमी, इस्मत रेजी के वाक़यात में भी कमी बताई गई है। पुलिस की रिपोर्ट के मुताबिक 98% सरक़े की वारदातों के मुअम्मे को हल किया गया। इन तमाम आदाद व शुमार के बावजूद भी अगर हम 2020 का जायजा लें तो कई कत्ल की वारदातें
معمولی بحث و تکرار یا پھر نشے کی حالت میں ہوئی ہیں۔ 4 ٹی وی شہر کے چپے چپے میں ہونے والے جرائم کو اپنے ناظرین کے سامنے لاتا ہے، غیر سماجی عناصر کی سرگرمیوں کو بے نقاب کرتا ہے، دھوکہ دہی میں ملوث افراد کی حقیقت کو بھی آپ کے سامنے پیش کرتا ہے۔ شہر میں جو جرائم کے واقعات پیش آئے ہیں، اس کی تفصیلات آپ کے سامنے رکھنے کی کوشش کر رہے ہیں۔ لاک ڈاؤن کے بعد 18 مئی کو شراب نوشی کی وجہ سے آصف نگر کی ہدا کالونی میں شراب نوشی کے دوران چھیڑ چھاڑ میں شرون نامی ایک نوجوان کا قتل کر دیا گیا۔ 21 جون کو ایس آر نگر پولیس اسٹیشن کے حدود وینگل راؤ نگر میں ایک شخص سنجیو نے خاندانی تنازع کی وجہ سے اپنی اہلیہ کا قتل کر دیا۔ 6 جون کو لنگر ہاؤس پولیس اسٹیشن کے حدود میں دوہرے قتل کا سنگین واقعہ پیش آیا۔ راؤڈی شیٹر شیخ محمد عرف چاندی محمد اور اس کے ساتھی فیاض ابو کو پرانی خصومت کی وجہ سے قتل کر دیا گیا۔ 27 جون کو کالا پتھر پولیس اسٹیشن حدود کی بریانی شاہ ٹیکری علاقے میں 27 سالہ وال پینٹر رؤف احمد کا قتل کر دیا گیا۔ 7 اگست کو میرچل میں 27 سالہ نوجوان کا قتل ہوا۔ 16 اگست کو چندنا نگر چونے کی بھٹی کے علاقے میں راؤڈی شیٹر ایاز کا قتل کر دیا گیا۔ 31 مئی کو پولیس کا مخبر ہونے کے شبے میں محمد علی عباس کو مار دیا گیا۔ 9 ستمبر کو بہادر پورہ کے ساکن جاوید کا قتل کر دیا گیا۔ 13 ستمبر کو کشن باغ پولیس اسٹیشن حدود میں منور قادری نامی شخص کی لاش دستیاب ہوئی اور اس کے ہاتھ پیر باندھے ہوئے تھے۔ اسے بھی گھریلو تنازع وجہ بتائی گئی۔ 23 ستمبر کو بالاپور کے 24 سالہ سید مومن کے قتل کا واقعہ پیش آیا۔ 2 اکتوبر کو رنگا ریڈی ضلع کے حدود میں بیٹے نے باپ کا قتل کر دیا۔ 10 اکتوبر کو الجبیل کالونی کے علاقے میں پٹریوں کے پاس ایک نوجوان کی لاش دستیاب ہوئی۔ اس ہلاکت پر بھی شبہات کا اظہار کیا گیا۔ 11 اکتوبر کو پہاڑ شریف کے علاقے میں واحد نامی شخص کا قتل کر دیا گیا۔ تلنگانہ میڈچل ضلع کے شامیر پیٹ پولیس اسٹیشن کے حدود میں 26 ستمبر کو 5 سالہ لڑکے کے اغوا اور قتل کا دل دہلا دینے والا واقعہ پیش آیا۔ 16 نومبر کو دنڈیگل پولیس اسٹیشن حدود میں نامعلوم شخص کا قتل ہوا۔ 17 نومبر کو میڈچل میں 30 سالہ نامعلوم خاتون کا قتل کیا گیا۔ 20 نومبر کو بالاپور کی وادی صالحین میں شراب کے نشے میں بحث و تکرار کے بعد ایک نوجوان کا قتل کر دیا گیا، جس کی شناخت نعیم خان کی حیثیت سے کی گئی۔ 24 نومبر کو موسیٰ ندی پل کے نیچے ایک نوجوان کی لاش دستیاب ہوئی، اس پر بھی قتل کا شبہ ظاہر کیا گیا۔ دسمبر میں تنہا گھر جانے والی برقع پوش خاتون کے ساتھ آٹو ڈرائیور نے دست درازی کی کوشش کی اور مذمت پر اس کا قتل کر دیا گیا۔ 24 دسمبر کو گلسم پورہ پولیس اسٹیشن حدود میں شراب کے نشے میں دھت افراد نے محنت کش نوجوان کا قتل کر دیا۔ یہ وہ جرائم سے جڑے واقعات ہیں جو سرخیوں میں رہیں۔
शराब को जराइम की मां कहा जाता है और आपने देखा होगा कि हमने जिन वाक़यात का जिक्र किया इसमें ज़्यादातर शराब का ही रोल रहा, लेकिन इसके बावजूद आज भी शराब खुलेआम पी जा रही है। ये भी कहा जाता है कि मुजरिम को नहीं, जुर्म को जड़ से उखाड़ कर फेंकना चाहिए और आज के समाज में शराब जुर्म की जड़ बन चुकी है। पुलिस भले ही अमन के दावे करें, लेकिन शहर के कई इलाके आज भी गैर समाजी अनासिर का अड्डा बने हुए हैं। 4 टीवी हमेशा समाज में मौजूद गैर समाजी अनासिर और इनकी सरगर्मियों को बेनकाब करता आया है और ऐसे अफराद का हमेशा पीछा करता रहेगा। अमन की बरकरारी पुलिस के साथ साथ अवाम की भी जिम्मेदारी होती है। अवाम को अपने इर्द गिर्द होने वाले जराइम के बारे में पुलिस को मुतल्ला करना चाहिए और गैर समाजी अनासिर की सरगर्मियों से पुलिस को आगाह करना चाहिए। हम तमाम मिलकर जराइम का खात्मा कर सकते हैं और अपने शहर को अमन का गहवारा बना सकते हैं। पुलिस को भी चाहिए कि मुजरिमों के साथ बैठकर मामलेदारी करने की बजाय इनमें वर्दी का खौफ पैदा करें ताकि अमन व कानून की बालादस्ती का दबदबा बरकरार रह सके। मेरी सारी टीम के साथ मैं एसएम रफ़ी, 4 टीवी न्यूज़।